मित्रां, जय माता जी। आज मैं आपरे सामने भारत रा गौरव पुरुष, बीकानेर रा महान प्रतापी शासक, हिंदुआं रा मुकुटमणि जैतसी, राव जैतसी री अद्भुत वीरता रो किस्सो राख रियो। आपां रे गौरव पुरुषां रो इतिहास ना तो संग्रहित कियो, ना उणने सुरक्षित राख्यो। और जे संग्रहित और सुरक्षित है, तो उणने आपां पाठ्यक्रम में जोड़ा नहीं सकिया, और पाठ्यक्रम में नहीं जोड़ा सकिया, जणा आपां री भावी पीढ़ी उण गौरव कथावां हूँ परिचित नहीं हो सकी। और जद भावी पीढ़ी आपां री गौरव कथावां हूँ परिचित नहीं हुई, उणरो एक आपां ने आ हानि हुई कि आपां लोगां री कूड़ी कथावां माथे विश्वास कियो, और जिका निकृष्टतम लोग हा, उन्हें भूलवश आपां महान मानण री कोशिश करी। आपां ने आज तक ओ ई पढ़ायो गयो कि आप फला फला जगह बाहर आक्रांता आया, वो आपने हराया। आपां ने ओ नहीं पढ़ायो गयो कि राती घाटी रो जो युद्ध होयो, हल्दी घाटी हूँ पहला, वो राती घाटी रे युद्ध में मुगल बादशाह कामरान, जो बाबर रो बेटो होतो, लोग कहे सब बाबर एड़ो वीर होतो, हुमायूं एड़ो वीर होतो, हुमायूं रा ही प्राण कितक बच्या, ओ किस्सो आपूं छानो नहीं है, और कुण बचायो, ओ भी आपूं किस्सो छानो नहीं है। लेकिन आपां कांई है कि जीवन मूल्यां ने जीवण वाला लोग हां, आपां रे जको शरण आ गयो, आपां ओरे सब गुनाह भूल, आपां रे कह्यो है कि घरे आया बाप बैरी आदर सार, कि अगर घरे आ गयो, भले वो आपरे बाप ने मारण वालो है, उणरो आदर करो। आपां रे संस्कारां में। तो आपां ने आ बात नहीं पढ़ाई गई कि जो राती घाटी रो युद्ध होयो बीकानेर री धरा माथे, उण राती घाटी रे युद्ध में कामरान जो बाबर रो बेटो होतो और काबुल रो बादशाह होतो, मलक काबुल मुलक रो कमोरो लांद लीध कटक, जुद्ध करण नृप जैतसूं आयो लांग अटक। कि वो कामरान री ई बीकानेर री धरती माथे राव जैतसी री तरवारां रे आगे, बीकानेर रे राठौड़ां रे आगे त्रस्त हो, वो आतंकित हो, और नाठो जको पाछली फोरी कोनी और बीकानेर हूँ बहुत दूर तक रतनगढ़ कने छोटड़ी गांव में जावता केवे कि छतर री किलंगी पड़ गई। वो किलंगी उठावण री भी वोरी हिम्मत नहीं हुई। आनी में मैं किलंगी उठावण ने खपूं और लारे राठौड़ आर मने मार नाखे। वो इतिहास आपां नहीं पढ़्यो। मित्रां, बीकानेर माथे राव लूणकरण जी महान प्रतापी शासक होया और लूणकरण जी रे राव जैतसी, प्रतापसी, रतनसी, करमसी, नैतसी, वैरसी, तेजसी, किसना और सूरजमल ए बेटा होया। केवे कि राव लूणकरण जी प्रतापसिंह ने, रतनसिंह ने और जैतसी और वैरसिंह ने ले और भगवती करणी जी रा दर्शन करने गया। वो दर्शन कर भगवती करणी जी ने पूछ्यो कि साहब, म्हारे टाबरियां रो भविष्य कांई, आप बताओ, आप तो सर्व ज्ञाता हो। वो कह्यो, पातळियो परताप रूड़ो रतनसिंह, सारां में सिरदार जाडो जैतसिंह और वैर उगराहण वैरसिंह। के भाई लूणकरण, सुण ले, ओ थारो बेटो प्रताप है, ओ कमजोर रही, पतलो रही। और रतन सिंह है, इरे घातियो बीकानेर रे राज में लूण पड़े, रूड़ो रतन सिंह। सारां में सिरदार जाडो जैत सिंह। ओ जैत सिंह है, ओ सारां में वीर है, महापराक्रमी है, बलिष्ठ है। इरो प्रताप पसर। थारो बैर कोई लेवेला, ओ बैरसी लेवेला। जद लूणकरण जी वीरगति प्राप्त करी, तो लूणकरण जी री गादी माथे राव जैतसी 1583 काती सुदी आठम रे दिन बीकानेर री गादी माथे बिराजिया। और 1591 में कामरान बीकानेर माथे आयो और बीकानेर रे गोर में आ और वे डेरा दिया। बीकानेर रे राठौड़ां रे करणी जी रो इष्ट रह्यो। करणी जी री बड़ी मेहरबानी रही है। करणी जी रा दर्शन करने राव जैतसी गया युद्ध री आज्ञा लेने वास्ते। केवे के वांरे सैदे करणी जी रा दर्शन होया और करणी जी री चूड़ रा दर्शन होया और करणी जी री आकाशवाणी हुई कि भाई राव जैतसी, निशंक हो युद्ध कर, रात रो युद्ध कर। थारे कने जिता वीर है, इता ही वीर घणा है, तने कोई ने दूजे ने भेळा करने की जरूरत नहीं है। ओ कामरान अठे रुक ही नहीं सके, थारे आगे परास्त हो, इरे नाठते रा पग दीसे। केवे के राव जैतसी भगवती करणी जी रे इण आदेश सूं रात रो युद्ध कियो। रात रो युद्ध कियो। उण युद्ध में राव जैतसी जी के में वीरता बताई। केवे कि उण युद्ध में भगवती करणी जी रे प्रताप हूँ अदृश्य बाण बया। डिंगल काव्य में एड़ा खूब रेफरेंस आवे। मैं पांच सात आपरे देऊं। मेहा बीठू लिखे, बाई रा ये बाण बहे बिर देत, जुवे जुद्ध कोतक ऊभो जैत। गिरधर लिखे कवि एक, बीको धर बीकाण, धणी कीधो धणियाणी, कमरा रो कंद भांग, कियो ऊपर किनियाणी। लिखे के कमरा दलग ऊपर कोप कीजो, देवी राव ने जैत सुजस दियो। केसरा जी खिड़िया लिखे, पखायत जैत रे रही मन पूरणा, दर्श अनपूरणा जेम दीधो। रामदास जी लालस करणी रूपक में लिखे, कर जोड़ जैतसी अरज कीन गो, देश धरा गढ़ तो अधीन, तद सुणत करनला मात तत, सै देह दरस दीनो सगत। और आधुनिक कवि भी जुझारदास जी देथा वगैरह लिखे, वो लिखे, जैतमाल जी ताड़न देही ता ताड़न, कानियो पाड़न सिंह कला। खैर, ये बहुत उदाहरण है। मैदान में रात रो राव जैतसी और कामरान रे बीच में युद्ध हुयो। केवे के कामरान राठौड़ां रे तीरां हूं, राठौड़ां रे भालां हूं और राठौड़ां री तलवारां रे तेज हूं इतो आतंकित होयो, इतो डरियो कि उणे चारां खानी मारो, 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 हर हर महादेव, हर हर महादेव री एक ही ध्वनि सुणीजी। वो आपरी सेना ने, आपरे मरट ने, सबने भूल और घोड़े ने एड़ो खड़ियो, केवे कि बीकानेर हूं घणे दूर रतनगढ़ रे पाखती छोटड़ियो गांव है चारणां रो। उठे जावतां वो केवे कि छतर री, आपरे मुगट री किलंगी पड़ गई। वो किलंगी उठावण नी भी हिम्मत नहीं कर सक्यो। उणे लागो कि अगर मैं किलंगी उठावण ने खपियो, नीचो होयो, उतरियो, तो लारूं राठौड़ां मने मार दे। उण युद्ध रो घणे कवेसरां वर्णन कियो। उण युद्ध ने लेर दो प्रबंध काव्य लिखीजे। एक राव जैत, दोनों रो ही नाम है राव जैतसी रा छंद। एक राव जैतसी रो छंद लिखियो मूंजासर रा महाकवि सूजाजी बीठू नगराजोत, नगराज जी रा बेटा होता, जके छंद माथे उवाने 12 गांव इनायत किया राव जैतसी। जैत राव जाणे जगत वंश वधारण वान, सूजे ने दी 100 सहस थिर पाबूसर थान, एक गाम दिया उवाने। एक और अज्ञात कवि री रचना जिको 485 छंद है पागड़ी, सूजाजी बीठू रे 401 छंद है, और दूसरो जो अज्ञात चारण कवेसर रो छंद है, उणमें 485 पागड़ी छंद है। कई अद्भुत वीरता रो वर्णन है। मित्रां, आपां केवल दुराग्रह पूर्वक, पूर्वाग्रह पूर्वक ई रचनावां ने पाठ्यक्रम में बारे राखी, आपां रे सांस्कृतिक कार्यक्रम में बारे राखी, जका लोग इण पेटे प्रयास कर रिया है, उणां रे प्रयासां ने आपां हतोत्साहित किया। के सा कई आपणे भेळा करण री जरूरत नहीं है, ए चारणां रा कयोड़ी रचनावां है और राजपूतां रा छंद है। कितनी निकृष्टतम बात है। चारण भी मिनख, राजपूत भी मिनख। अगर कोई रे सद्गुणां रो वर्णन अगर कोई सद्भावी जाति करे, तो उणमें किण ने कई दोराई है, आ म्हारे आज तक समझ में नहीं आई। खैर, वो एक अलग विषय। एक छोटी और रचना मिले, राव जैतसी रो रासो, नरोत्तम दास जी स्वामी उणे प्रकाशित कराई। और रातीवासे रो जो युद्ध होयो, उणरो एक छप्पय लिखता कवि लिखे, वो लिखे के रचियो राती वाह, घाय खुरसाण तणी घड़, वरळ वद्द वर वीर धीर धारा मचो धड़, रोळ्यो रुंड विहंड पांच पतसाह प्रारंभ, सलखा हर सोहियो मथे जीत्यो महारणंभ, अणभंग तूंग करनैंग रही, अर लयो वयो प्रभ लोड़ियो, जैतसी जुड़े वळी मल्ल ज्यूं मुगलां दळ मचकोड़ियो। मैं आपने ओ निवेदन करतो कि इण रचनावां रे अलावा एक अज्ञात अणछपी प्रतिलिपि है, हस्तलिखित। उण प्रतिलिपि में राव जैतसी रे रूपक रे नाम हूं कुछ डिंगल गीत संग्रहित है। कुछ गीत है जका राव जैतसी रे अन्य युद्धां हूं संबंधित है। वां जोधपुर रे राव गांगे री मदद की तक करी, मालदेव मुकाबलो की तक कियो और दूसरा दूसरा युद्ध की तक किया, की तक की तक वो उदारता करी। और कई गीत है जका कामरान रे और बीच में जो युद्ध होयो, उण युद्ध ने लेर जको चारण कवेसरां वर्णाव कियो है, मित्रां, बड़ो निष्पक्ष भाव कियो है और बड़ो ही सहज ग्राह्य शब्दावली में व्यक्त कियो है। एक इणी प्रतिलिपि में रचना मिले, राव जैतसी रा रसावला, जो मेहाजी बीठू रा लिख्योड़ा गोगाजी रा रसावला है, ज्यूं ही राव जैतसी रा रसावला बहुत प्रसिद्ध है। उणरो एक दुवालो मैं आपरे, आधो दुवालो मैं आपरे सामने राखूं। वो रसावला में कवि लिखे कि राव जैतसी री तलवार इतक काटती शत्रुआं ने भुई कि वे तलवार रे घावां हूं घायल हो और वे जका मुगल है, जकी मुगलां री सेना है, वे इतक तड़फड़ा रिया है, इतक तड़फड़ा रिया है, जाणे नाड़ी में जळ खूट गयो और सूखे में मछलियां तड़फड़ा रही है, उणी गत उण प्रहारां हूं, उण घावां हूं मुगल तड़फड़ा रिया है। वो मैं एक रसावल आपरे सामने राखूं। इमें अनुप्रासिक हुवे एक ही जैड़ा कि जैत जम जड़ा, कम्मरा बंकड़ा, नरबे नीकड़ा, बाजिये बेगड़ा, हुबिये लोहड़ा, कूंत माथे कड़ा, होइये हिव कड़चड़ा, खाग खातंगड़ा, दोठ दड़वड़ा, काटिये छक्कड़ा, बोटिये बेहड़ा, धार सारे धड़ा, रुंड रड़वड़ा, आंतरे यूधड़ा, फीफरा फड़ियड़ा, तोइये तुच्छड़ा। तोई पाणी ने केवे, पर तुच्छड़ा यानी थोड़ो पाणी। के तोइये तुच्छड़ा, मांय ज्यूं मच्छड़ा, तैम तड़फड़ा, पाधरे प्रघड़ा, अर धाय भांजे घड़ा, केतले जाय दुक्कड़ा, उगरिये गर अन्नड़ा, बीकपुर राव बंकड़ा, अर जंगपुर प्रतप्पे जैतड़ा। वाह रे जैत, वाह रे राव जैतसी, थारो इण युद्ध में जो प्रताप हो, वो चारां खानी पसरियो, चारां खानी विस्तरण। मित्रां, मैं आपरे सामने दो तीन गीत राखूं। हालांकि मने कई मित्र केवे कि आप वीडियो छोटा बणाया करो, लेकिन म्हारी या बड़ी कमजोरी मानो कि जद विषय आवे तो उण विषय ने मैं बीच में छोड़ नहीं सकूं। मने आ भी लागे कि आपरे कने समय रो अभाव है और समय रे अभाव में आप पूरो वीडियो नहीं सुण सको, लेकिन जको पांच सात आदमी भी सुणेला तो मैं उणने म्हारी सार्थकता मानूंलो। एक है कि युद्ध में कित्तेक कमरो आयो और वो कमरे ने राव जैतसी आपरी विजय रो जहर उणने कित्तेक पायो। गीत रो भाव है के खरे खेत खुरसाण राय साठी हुई पावणा, अर धींग राठौड़ चीधरा धाया न सारा मुह सैन सुरताणा रा। पिंड चढ़े जैतसी राव पाया नामियो गनम धोती टिकी दो नहीं। अर समर भर पियो पतसाह साथैन सार यैणक बीका हरे साइयो। तो मांड हूंकारतां दीध माथैन लोड़तां घूमतां असर लोहालियां। भिड़न भाटी तणो पियो भमरैन हुला थाला मुह ठेलिया हिंदुए। कर्ण रे नामियो पियो कमरैन उकड़ एक एकां पड़े ऊपर। अर नार संभार जे कंत नायान मरण मद भलो दीनो राव मारवे। 15 वेस पीठाण पाया। के घरे आधा पूगा अर आधा नहीं पूगा, जणे वो घरआळा पूछियो हूरमा के बाकी रा म्हारा खामंद आया कोनी, के थारा खामंद नहीं आ सके, उणने राव जैतसी खाय गयो, डकार गयो। एक दूसरो गीत और है, वो है के मम बीह मंडोवर मसक मेड़ते, मुड़िया खंड नागौर मजायन आधा धर गुजरात न आयो। रूदां दल जांगल वे राय, असपत दलां जैतसी आडो, चक्रवत गिरवरे चढ़े न रूधां मुगलां राव मारवे, पसरे धरती तो कमल पड़े। कवि केवे के ई हैंगां ने हरावता थकां जद मुगलां री सेना बीकानेर माथे आई, और बीकानेर माथे आयो तो उणने ठा पड़ियो कि राठौड़ां री वीरता कांई हुवे। वांरा युद्ध में माथा चारां खानी खिंड गया। छुट नागौर मेड़तो छेतर छूटा भारी घणा छत्राळ, अन उतरा कोट जैत उबेले खाखर खड़ो हुओ खागाळ। एक कवि लिखे कि धर गूजर धब धिबत होवी दिखणाद डगम, पच्छम पुलत जल पंथ ममत सगळो जगमगे, हुवत हेक हेकम तुरक हिंदुवान दोहूं तड़। हिंदुआं और तुर्कां दोनां रो कई बार युद्ध होयो, पण ऊंच ऊंच अलंगा नृप सहिया कत अनड़, मेवाड़ मंडोवर मालवे, माड़ खेड़ सोहड़ मुड़त, काबल नरंद सिंह जैत कस, जो जंगल राव तन धाय जुड़त। कि हैंगां हूं वो नहीं डरियो, लेकिन जब जंगल रे राव हूं आर जुड़ियो, जण मने ठा लागो कि राठौड़ां री वीरता कांई हुवे। एक और कवि केवे कि बाकी रा जका बापड़ा अठे रा राजा होता, वे कामरान हूं, हुमायूं हूं डरिया। लेकिन एक अगर कोई निशंक रह्यो, कोई निडर रह्यो, तो वो राव जैतसी। मैं पूरो गीत नहीं पढ़ूंलो, क्योंकि आपरी सुणण री एक क्षमता है। मैं एक दो वालो और राखूं ताकि आपरे समझ में आ जाए। वो कवि लिखे कि बिहविया सही राय हर बापड़ा, बिहविया डरिया, बापड़ा ने बेचारा, कि बिहविया सही राय हर बापड़ा, घाय कुण आंग में नहीं मुगलां घड़ा। कि भाई मुगलां ने कुण स्वीकारे, और आगे जार कुण मंडे? पण बिहंडन खंगा राव करण सुत बेगड़ा, जैत जगदीश तो आप सिर जेझड़ा। हे राव जैत सिंह, केवल और केवल तू दीसियो। असंख्य मुगलां री फौजां होती। 5 लख मुगल बाथ के रूप रा, अणकियो बाह तो खाग आउत रा, धींग जैतो विडे धणी जंगल धरा, तो मरे खुरसाण चा मीर मरमरा। भले ही वां कने असंख्य सेना होती, पण थारे आगे आवता ही वे बड़ा बेचारा बुरी गत हूं मारिया गया। वो पूरो गीत नहीं पढ़ूंगा, एक गीत मैं पूरो पढ़ूं। मुगलां री लुगायां, जद मुगल हार परार घरे पहुंच गया, वांरे हृदय रे मांय राव जैतसी रो इतो डर होयो कि जद मुगलां रा मुगलां री लुगायां रे चूड़ियां बाजती, मुगलां रे लुगायां रा पायलां रा घूघरिया बाजता, या उवां री चोटी में गूंथियोड़ो और कांई बाजतो, तो झिझक कर उठता के कठे राव जैतसी लारे आपरा घोड़ा खड़ेड़ो नी आ गयो। कांई कवि भाव बांधियो। अगर आप इणने अतिशयोक्ति कहो तो भले आप कहबो करो। वो कवि वीरता रो वर्णन कियो, कांई लिखे? वो कहवे के मृगलोचन प्रीत संभाल मति मंदरो। वो कहवे मृगलोचन प्रीत संभाल मति मंदरो, अर पेम घण जंझरण ठबे पायो, अर्ध निस मीर नित नींद भरी औद्रके, उलटां थाट राव जैत आयो। आधी रात रो बिचारो ओझकर उठे, कांई उठे के सांझ नवखंड भरतार मोहे सखी। दूसरी सखी दूसरी सखी ने कह रही है, एक कहे कि म्हारो पति, वो कह रहा है, थारो पति नहीं, म्हारो पति भी ईत झिझके। के सांझ नवखंड भरतार मोहे सखी, अर जैत राजंदन सूं जंग जुड़ियो न झमंकत नेव रे साम उठे झमंके, तो पाखरां रालची पाल पड़ियो, कळे कुरसाण गढ़ मीर दह वाट कर, अर रहे सुरताण घन कमंद रूठे न सुवर कश्मीर दे भव कारणे सखी। अर अणे अण कारणे डमक उठे न मांड सिणगार हरख पिए माणवा। अर बाजते झांझरे रोळवे वाहन पांतरे औद्रके करण सुत तो प्रसन्न। अर सजे माणे नह एम पतसा के करण सुत जेड़ो प्रसन्न है मुगलां रो। वो बेचारा घड़ी घड़ी ओजक ओजक अर उठे। एक गीत मैं भले पढ़ूं आप सामने। वो कवि कहवे के मेलाण धकावे राव मारे वा, अर मुगलां वे भांजियो मतो न बैरन कियो ढिली वाले, बीकानेर सरस वळतो, बाबर उत करणवत बळवंत, हेकण धके मनावे हार वळियो नहीं बिडण करे वावळ, पंडव वेस नीठ गोपार। के दूजां रे भरोसे वे युद्ध करतो करतो बाबर रो बेटो आ कर्ण रे बेटा हूं भिड़ियो, जणे वेने ठा लागो कि वीरता कांई हुवे, राजपूत कांई हुवे। एक ही धक्के हूं, दूसरो युद्ध नहीं कियो, एक ही धक्के हूं एड़ो वेने हरायो कि पंडर वेस नीठ गोपार, बेचारो छूट परो और बड़ो मुश्किल हूं नाठो। वो पूरो गीत नहीं पढ़ूं मैं आपरे सामने, एक गीत पढ़ूं मैं लास्ट आपरे सामने। कवि राव जैतसी ने किसान री संज्ञा दी। किसान कीतक सूड़ करे, कीतक पुलस हळी करे, कीतक हळ बावे, कीतक बीज बीजे, और कीतक पछे निदाण काढ़े, खळो काढ़े और फसल आपरे घरे लावे। किसान रो रूपक बांधियो कवि। कांई गीत में सरस भाषा है, कांई सरस शब्दावली। आप पूरो गीत पढ़ूं मैं आपरे सामने। के सौभाग सुधन सत्र शीश संग्रहण, के शत्रुआं रे शीश रो भेळा करने वास्ते, संग्रह करने वास्ते। सार धार हळ सूत्र संभाळ फेरिया तुरी धमळ पद फेरण। तुरियां रूपी बळदां ने भेळा कर न बीक हरे रण खेत बिचाळ और उठ हळ बावण ने पूगो। तो कटक मुगलां गढ़ वड कर से और कळहण कृत तणे भलकार और हक सवदळ कमंद हिसाया, जैत जोतिया जैत जुवार न खेत कसूत खळां जड़ खंडणम, अन खाय कपायक लाश खवास नु उडविया राव करण अंगो भ्रम। वाजंद्र बिखम बहंती वार धूधारे कळे धोराळे, और बहती वाहन कीध बिमाळ जिम हळ पोळस कीधी जैतसी। करे हुळा हुळे किरमाळ नाई नळी नृत नेसासे, अरियण बूट सूड़ उपाड़, के नाई नळी नृत नेसासे, अरियण बूट सूड़ उपाड़ त्रिघण कूंतण कण ताई, बाविया ऊगा खेत विचारण बाय निपाय बहे बैराया, अर वस उबारण कले वत्र गिड़ मंडलीक तणे गाहुटवे, अर सगही किया सिरा सत्र अवध पुड़ी अंगार उपणे, अर पलचर कणचर पोख अपार ससबुद सु धन लूण करण समो भ्रम। भरिया राव जैतसी भंडार। हे राव जैतसी, इण भांत तैं उवारो खेत रे मांय खळो काढ़ियो, गाटो काढ़ियो, और फिर तैं पलचरां ने, नवचरां ने, वे पळ मांस हूं खूब धपाया। मित्रां, मैं आपरे सामने ए डिंगल गीत इरे वास्ते राखियो हूं कि आप बिना पूर्वाग्रह रे डिंगल गीत पढ़ो, और ई डिंगल गीतां में जो गौरवशाली इतिहास, आपणो सोनलियो इतिहास जो गुंफित है, उण इतिहास रो सार काढ़ और भावी पीढ़ी तक पहुंचाओ, गीतां रो संग्रहण करो, संरक्षण करो, प्रकाशन करो। मित्रां, ई बात में कोई दो राय नहीं है कि राजपूतां री वीरता असंदिग्ध रही है, अनिर्वचनीय रही है, लेकिन बड़ो दुर्भाग्य रह्यो कि आपां उण वीरता री कूंत नहीं कर सकिया। अब ये अलग प्रश्न है कि आपां वांरी अधीनता स्वीकार क्यां करी, पछे आपां वांरे साथे क्यां रह्या, वो एक अलग विषय। मैं ई विषय माथे भले कणी आप हूं म्हारा विचार साझा करूं, लेकिन ईं बात में कोई दो राय नहीं है कि राजपूतां री वीरता अनिर्वचनीय रही है, असंदिग्ध रही है और अतुलनीय रही है, उणरो कोई मुकाबलो नहीं है। आज आपां जकी बातां कर रिया हां, आज जका आपां धर्म सुरक्षित है, आज आपां जका धर्म देवालय सुरक्षित है, केवल और केवल राजपूतां रे कारण है। आप आ मत मानजो कि मैं कोई राजपूतां री बड़ाई कर रियो हूं, मैं साच ने स्वीकार करता थकां साच आप तक संप्रेषित कर रियो हूं। जय माता।